लेकिन अस आखना चाह्न्ने आं, अगर साढ़ी गल्ला कन्नै कुसै गी दर्द ऐ, अस ओह्दे कोला माफी मंगने आं। यार, अगर कविंदर गुप्ता हुंदी गल्ला दा जम्मू दे डोगरें गी ठेस पहुंची ऐ, ते मेरे ख्याल दे बिच इक बड्डे राजनेता न, बड्डी पार्टी दे कद्दावर नेता न, उ'नें सामनै आनियै अपनी गलती मन्ननी चाहिदी, ना कि त्रोड़ मरोड़ करियै आखना चाहिदा मीडिया आह्ले, "एह् कु'न, एह् कु'न।" एह् कोई बचकाना हरकतां ऐसे लीडर नेईं करनी चाहिदियां। अज्ज दी रणनीति म्हाराज प्रधान साहब ने सनाई ओड़ेआ, जम्मू दा कठुआ जा दे आं, लोकें गी आखना चाह्न्ने आं तुं'दे माध्यम कन्नै, जम्मू दे शेर डोगरेओ, त्यार होई जाओ, नो रोड नो टोल, जेह्ड़ा सारी दुनिया आखा दी ऐ, सारी पार्टियां आखा दियां न, सारे लोक त्यार होइयै रोड उप्पर निकलने दी त्यारी करो। बड़ी जल्दी गै प्रधान साहब, बड़ी जल्दी गै, एह् कोई राजनीति खाड़ा निं ऐ, बड़ी जल्दी गै में तुसेंगी सना दा, प्रधान साहब तुसेंगी डेट बी सनाङन। इस्सै स्टैचू परा 2-4 दिन दे अंदर अंदर असें स्टैचू पर उत्थै टोल पर जाइयै इक दिन दी जेह्ड़ी टोकन स्ट्राइक हड़ताल ऐ, ओह् जरूर करनी ऐ। नेईं ते 23 सितंबर गी प्रधान साहब सनाओ कि 23 सितंबर दा केह् गल्लबात होनी ऐ। प्रधान साहब, अगर साढ़ी गल्ल नेईं मन्नी जंदी ते 23 सितंबर बी इस बारी फिर टोल कोई बी निं रोकी सकदा। उस टोल पर सारा जेह्ड़ा समाज इत्थूं निकलग, ओह् सिद्धा टोल पर जाग। चलो जी। जिंदाबाद! डोगरा एकता जिंदाबाद! डोगरा एकता जिंदाबाद! गोविंदर गुप्ता! गोविंदर गुप्ता! गोविंदर गुप्ता! लेकिन अस आखना चाह्न्ने आं, अगर साढ़ी गल्ला कन्नै कुसै गी दर्द ऐ, अस ओह्दे कोला माफी मंगने आं। यार, अगर कविंदर गुप्ता हुंदी गल्ला दा जम्मू दे डोगरें गी ठेस पहुंची ऐ, ते मेरे ख्याल दे बिच इक बड्डे राजनेता न, बड्डी पार्टी दे कद्दावर नेता न, उ'नें सामनै आनियै अपनी गलती मन्ननी चाहिदी, ना कि त्रोड़ मरोड़ करियै आखना चाहिदा मीडिया आह्ले, "एह् कु'न, एह् कु'न।" एह् कोई बचकाना हरकतां ऐसे लीडर नेईं करनी चाहिदियां। अज्ज दी रणनीति म्हाराज प्रधान साहब ने सनाई ओड़ेआ, जम्मू दा कठुआ जा दे आं, लोकें गी आखना चाह्न्ने आं तुं'दे माध्यम कन्नै, जम्मू दे शेर डोगरेओ, त्यार होई जाओ, नो रोड नो टोल, जेह्ड़ा सारी दुनिया आखा दी ऐ, सारी पार्टियां आखा दियां न, सारे लोक त्यार होइयै रोड उप्पर निकलने दी त्यारी करो। बड़ी जल्दी गै प्रधान साहब, बड़ी जल्दी गै, एह् कोई राजनीति खाड़ा निं ऐ, बड़ी जल्दी गै में तुसेंगी सना दा, प्रधान साहब तुसेंगी डेट बी सनाङन। इस्सै स्टैचू परा 2-4 दिन दे अंदर अंदर असें स्टैचू पर उत्थै टोल पर जाइयै इक दिन दी जेह्ड़ी टोकन स्ट्राइक हड़ताल ऐ, ओह् जरूर करनी ऐ। नेईं ते 23 सितंबर गी प्रधान साहब सनाओ कि 23 सितंबर दा केह् गल्लबात होनी ऐ। प्रधान साहब, अगर साढ़ी गल्ल नेईं मन्नी जंदी ते 23 सितंबर बी इस बारी फिर टोल कोई बी निं रोकी सकदा। उस टोल पर सारा जेह्ड़ा समाज इत्थूं निकलग, ओह् सिद्धा टोल पर जाग। चलो जी।